संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल शिखा स्टूडियो में। संगवारी हो, आज हमन ह अपन गांव के सुंदर बाजार के वीडियो आप मन ला दिखाए बर जात हन, तो बने रहो आप मन हमर यूट्यूब चैनल के संग। संगवारी हो, हर सप्ताह बुधवार के दिन हमर गांव में बाजार लगथे। हमर गांव के छोटे-छोटे लइका मन ह गुपचुप अउ भेल खा के बाजार के भरपूर आनंद लेथे संगवारी हो। संगवारी हो, ये हे हमर सुखराम भाई के गुपचुप चाट के दुकान, पूर्वी चाट सेंटर। यहाँ भी लइका मन ह गुपचुप चाट खाए के भरपूर आनंद लेवत हे। संगवारी हो, हमर गांव के बाजार में आप मन ला सबो प्रकार के सामान मिलही। आप मन देख सकत हो, यहाँ कपड़ा के भी दुकान लगे हे, चप्पल जूता के भी दुकान लगे हवे। आगे आप मन ला फिर से दिखात हन संगवारी हो, हमर गांव के बाजार। यहाँ पे आप मन देखत हो, मिठाई की दुकान भी लगे हे। आगे आप मन ला फिर लेगत हन संगवारी हो। गरम में का है भैया? गरम में समोसा है, आलू भजिया है। यहाँ आप मन देख सकत हो संगी हो, कितना गरम गरम आलू भजिया बनात हे। प्याज भाजी के रुपया का? के रुपया हो भाजी मन? बढ़िया बता। बंधे के रुपया का? चल। संगी हो, हमर गांव के बाजार में बहुत बढ़िया बढ़िया हरा सब्जी आए हवे। फूलगोभी, नवलगोल, भांटा, सेमी, मुरई, टमाटर, आलू, अदरक, धनिया, मिर्ची, इस प्रकार से बढ़िया बढ़िया हरा सब्जी आए हवे संगी हो। गोभी कैसे भैया? गोभी कैसे दे? फूलगोभी। अउ लिखन का भाव? हाँ भाई, पिंटू बस, बंधे 20, मटर 30, गोभी 25, भांटा 40, गाजर है 25। किलो भैया, 25 में 2 किलो आलू। आलू 25 के 2 किलो, आलू 25 में 2 किलो भैया। बोलो, आलू 25 का। मिर्ची के रुपया का? 10 रुपया, 10 रुपया। अदरक मिर्चा 10, अदरक मिर्चा 10। कैसे किलो का नवलगोल? मुंगेड़ी बना। आलू भजिया देगा? 20 के बांध दे। त संगी हो, ये रहिसे हमर गांव के बाजार के सुंदर वीडियो। संगी हो, आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दहू। अइसने नवा नवा वीडियो के साथ आप मन के बीच फिर मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।